चिआ लगदम। धरती आयो, धरती आयो। धरती आयो, धरती आयो। धरती आयो। हे धरती आयो। एमा गे होरमर गे। एमा गे होरमर गे। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। तो ई लेखा अक्कुन बहुत ही सुंदर भाव से, बहुत ही बढ़िया भाव से नंदनी डैम गुसन इसन एम बरचकादम सारना गही, एड़पा गही अगुवाई नू पूजन नना गे। इसन जो पिछले बार जो मंजकी रहचा, बहुत ही दिव्य और बहुत ही अच्छा मंजकी रहचा, बहुत ही शक्तिशाली पूजा मंजकी रहचा। और इसन जितना भी बरचर होरमर गही इच्छा पूरा मंजकी रहचा। ताकि नम्है ओन्टा ओन्टा आलारिन स्वयं गही धर्म के प्रति आस्था, स्वयं गही धर्म के प्रति विश्वास और स्वयं गही धर्म के प्रति ओन्टा रुचिकार नन्ना वाला काम नन्ना गही जरूरत रई। नाम ओन्टा ओन्टा आला ती इन्ना अख़ना चाहिए कि नम्है धर्म अलग रई, होरमर ती अलग रई, नम्है समाज अलग रई, नम्है भाषा अलग रई, नाम जातियत सबसे श्रेष्ठ और ग्रेट नम्है आदिवासी हिकदत। अक्कुन इसन शक्ति मना के अक्कुन होरमर बढ़िया से पूजा नना लगदम। ओन लोटा अम्म लेले पूजा नना लगदम, पूजा नना लगदम। ओन लोटा अम्म लेले पूजा नना लगदम, पूजा नना लगदम। एम्है मान तान नू। एम्है मान तान नू। सुख शांति चिके। सुख शांति चिके। एम्है जिया काया नू। चिके। कुमतिन तरकुटी ननके। कुमतिन तरकुटी ननके। गंदगिन तरकुटी ननके। गंदगिन तरकुटी ननके। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। चाला आयो करम बाबा। चाला आयो करम बाबा। एमा गे सुख शांति अन्न धन चिके। एमा गे सुख शांति अन्न धन चिके। तिख़िल चिआ रे प्राकृतिक फल चिआ लगदम। तिख़िल चिआ प्राकृतिक फल चिआ लगदम। मंडी अमख़ी ओनोम मोख़ोम, काम धंधा ननोम। मंडी अमख़ी ओनोम मोख़ोम, काम धंधा ननोम। स्वस्थ रओम। स्वस्थ रओम। जिया नू दव लेखा शक्ति चिके। जिया नू दव लेखा शक्ति चिके। प्राकृति, हे प्राकृति। हे प्राकृति, हे प्राकृति। प्राकृतिक फल चिअर आशीर्वाद नेआ लगदम। प्राकृतिक फल चिअर आशीर्वाद नेआ लगदम। प्राकृतिक शक्ति। प्राकृतिक शक्ति। माय मुंजोरा नन्ना पत्तर प्राकृतिक शक्ति। माय मुंजोरा प्राकृतिक शक्ति। सहज शक्ति शक्तिशाली चिके। सहज शक्ति शक्तिशाली चिके। हे अनायादि प्राकृतिक शक्ति सवंग चिके। हे अनायादि प्राकृतिक शक्ति सवंग चिके। जय चाला आयो। ई लेखा अक्कुन दौले से पूजा, बिनती, अर्जी दिल से, गहराई से, पूरा तन, मन और पूरा हृदय पवित्र मन से नंजकम और पवित्र मन की नंजका के बाद में ही चाला आयो सन आ शक्ति अंड़सी और अदगी प्रार्थना मनी और आ प्रार्थना स्वीकारनीय मनी। प्रार्थना गा होरमर नन्नर, लेकिन नन्ना की विधि, तरीका, प्रवचन नन्ना की तरीका, विधि, अइय्यन ती ही सफलता मनी और आदिम आत्मा परमात्मा से मिलाप कराता है। आ रास्ता नू इन्ना सत्य डहरे नू एदा लगदम। दगे पत्तरके, समझरके, चाला आयो एन्दरा हिके, धर्मेस एन्दरा हिकदस, नमा पुरखर एन्दरा हिकनर, संसार क्या है, जीव क्या है, जगत क्या है, हुरमी गे धीरे धीरे आलारिन, नम्है कुँड़ुख़ आलारिन ज्ञान की मार्ग नू होना रई, इन्ना कर्म कांड नू नाम फसर कर करदत, इय्यन ती नाम उरखोत और धर्म डहरे नू संगे संगे चलरोत। अगर लग्गा लगी कि एम्है नलख दव रई और एम दव नलख नना करदम, तो नीम हूँ बिना संकोच सारना एड़पा गही सारन नू बरआ सकदर। इन्ना सारना एड़पा 24 सखा नू पूजा नंजकम, अदी बाद नू फिर अक्कुन डेम गुसन बरअर की इस्तेकले अर्जी बिनती ननर की एम इस्तेकले दूसरा पद्दा मल ओगो की पद्दा तरा उरखा लग करदम। तो लगातार, निरंतर काम मनते रआ लगी रई, नीम हूँ बेड़ा ओथरा, समय ओथरा, नमा समाजन ने परदो, नमा समाजन ने समटो, इन्ना हुरमी तरा नमा पद्दन ता आलर गड़बड़ सड़बड़ मंजकानर, अदिन ठीक नना गे एम अपने क्षमता के अनुसार नलख नना करदम। ताकि होरमर वीडियो ने एरके, समझरके और सब्सक्राइब ननके और अपन अपन एड़पा पद्दा तरा होरमारिन धर्म के रास्ता एदना की साथ संगे चिके। ताकि जय सरना। जय सरना।